कलेक्टर अमृत विकास तोपनो त्रिस्तरीय पंचायत अउ नगरीय निकाय चुनाव ल लेके पत्रकार ले होइस चर्चा। आप मन ल बता दें कि त्रिस्तरीय पंचायत अउ नगरीय निकाय के आम निर्वाचन ल लेके जिला सक्ती कलेक्टर अमृत विकास तोपनो निर्वाचन नामावली के तैयारी अउ पुनरीक्षण ल लेके नगरीय निकाय सेती प्रारंभिक निर्वाचन नामावली के प्रकाशन 16 अक्टूबर 2024 अउ त्रिस्तरीय पंचायत सेती प्रारंभिक निर्वाचक नामावली प्रकाशन, प्रारंभिक प्रकाशन, चिन्हांकित विविध स्थान के जानकारी, दावा आपत्ति के निराकरण करे सेती निर्धारित तिथि, निर्वाचक नामावली के आखिरी प्रकाशन के संबंध म जानकारी, पुनरीक्षण कार्यक्रम के संबंध म प्रेस वार्ता के माध्यम ले निर्वाचन संबंधी जानकारी दीन हे। स्टार न्यूज छत्तीसगढ़ प्रधान कार्यालय के उद्घाटन समारोह के तैयारी ल लेके बैठक संपन्न। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के नवा तहसील भोथिया के ग्राम पंचायत सलनी म 25 तारीख के जैदीपुर विधायक बालेश्वर साहू अउ चंद्रपुर विधायक रामकुमार यादव के मुख्य अतिथि म प्रधान कार्यालय के उद्घाटन समारोह के संपन्न होही। 1 करोड़ गबन कर पोस्ट मास्टर 14 दिन ले फरार, सैकड़ों हितग्राही मन पहुंचिन उप डाकघर बेमेतरा। मामला बेमेतरा जिला के बीजाभाट उप डाकघर म हितग्राही मन के संग होए धोखाधड़ी। बीजाभाट, जोवरी, अमोरा अउ अन्य गांव के सैकड़ों हितग्राही मन ले 1 करोड़ ले ज्यादा के नुकसान होए हे। गौरतलब हे कि पीड़ित हितग्राही मन के सुनइया कोनो नइ हे। अब देखना होही कि बेमेतरा उप डाकघर के संबंधित अधिकारी पोस्ट मास्टर के खिलाफ एफआईआर दर्ज करवा पाथे या नहीं, ये तो आने वाला समय बता पाही। छत्तीसगढ़ बिजली कर्मचारी महासंघ रायगढ़ के पदाधिकारी मन रायगढ़ क्षेत्रीय मुख्यालय म करिन धरना प्रदर्शन। आप मन ल बता दें कि छत्तीसगढ़ बिजली कर्मचारी महासंघ के आह्वान म पूरा प्रदेश म आंदोलन जारी हे, जेमा प्रमुख मांग राज्य सरकार के तरह ले पेंशन बहाल करे जाए, संविदा कर्मचारी मन ल तत्काल नियमित करे जाए, आईटीआई के सबो कर्मचारी मन ल टीए डीए दिए जाए, कर्मचारी मन ल 3% तकनीकी भत्ता दिए जाए के मांग प्रमुख शामिल हे। क्षेत्रीय मुख्यालय रायगढ़ गेट म धरना प्रदर्शन कर मुख्य अभियंता ल पावर कंपनी के अध्यक्ष महोदय के नाम ज्ञापन सौंपिन हे अउ 23 तारीख के पावर कंपनी मुख्यालय के घेराव तक होही। दीपावली के पहिली मांग पूरा नइ होही त काम बंद के बात आघू आए हे। कलेक्टर जनदर्शन म आम जन के सुनिन हे सबो समस्या। जनदर्शन म कुल 41 आवेदन मिलिस। आप मन ल बता दें कि जिला कार्यालय म आयोजित कलेक्टर जनदर्शन म कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी श्री अमृत विकास तोपनो के द्वारा जिला के दूर दराज के इलाका अउ क्षेत्र ले अपन समस्या के निराकरण कराए सेती संबंधित अधिकारी मन ल निर्देशित करिन हे। जनदर्शन म हसौद के हरेठी कला रहुइया सुश्री रागनी कश्यप दिव्यांग पेंशन बनवाए, श्रीमती प्रेमलता कश्यप प्रधानमंत्री आवास योजना के लाभ दिलाए, श्रीमती अनसुईया कश्यप प्रधानमंत्री आवास के लाभ दिलाए, तहसील जैजेपुर के ओड़ेकेरा रहुइया श्रीमती रामबाई करसा राशन कार्ड बनवाए, श्रीमती रामायण बाई सिदार प्रधानमंत्री आवास योजना के लाभ दिलाए, तहसील सक्ती रहुइया ताराबाई देवांगन राशन कार्ड अउ प्रधानमंत्री आवास योजना के लाभ दिलाए। सक्ती के टेमर रहुइया डोमेश्वरी टंडन राशन कार्ड म नाम सुधरवाए। जैजेपुर के ओड़ेकेरा रहुइया जानकी बाई राशन कार्ड बनवाए। तहसील भोथिया रहुइया राजेश कुमार सिवास गांव के विद्यालय म किचन शेड अउ अहाता निर्माण के संबंध म अर्जी दिन हे। डभरा के किरारी रहुइया गोरेलाल सीमांकन कार्यवाही ल लेके अर्जी दिन हे, त वहीं जैजेपुर रहुइया श्रीमती भजन बाई खरे यूडीआईडी कार्ड बनवाए, सीताराम खरे यूडीआईडी कार्ड बनवाए अउ भोथिया के सिल्ली रहुइया श्रीमती उषा बाई बेजा कब्जा हटवाए के संबंध म गुहार लगइन हे। त वहीं जैजेपुर के दर्रा भाठा रहुइया सुमरिन बाई निजी भूमि म लगे फसल ल दूसर व्यक्ति द्वारा हड़प लेहे के संबंध म अउ जैजेपुर के बोड़सरा रहुइया श्रीमती सरिता बाई यादव राजस्व रिकॉर्ड म नाम सुधरवाए अउ धान बेचे के अनुमति, त वहीं माल खरोदा के सारद डोल के सबो ग्रामवासी द्वारा अवैध रूप ले राखड़ डंपिंग के संबंध म अर्जी।